पहिली रायपुर ले कोरबा सोना बेचे आए सराफा व्यापारी के कार के शीशा टोर के 32 लाख रुपया के सोना अउ 2,97,000 रुपया नकदी चोरी करइया युवक मन ला कोरबा पुलिस ह गिरफ्तार कर लिए हे। चोरी के मास्टरमाइंड कोई अउ नइ, बल्कि व्यापारी के ड्राइवर रहिस, जेन पूरा प्लानिंग के तहत कम समय म अमीर बने के सपना लेके घटना ल अंजाम दिए रहिस। मामला के खुलासा करत हुए पुलिस अधीक्षक भोजराम पटेल ह बताइस के मुख्य आरोपी रवि साहू 3 महीना पहिली घटना ल अंजाम देहे बर अपन दोस्त मन के साथ रेकी कर चुके रहिस, जेन 26 अक्टूबर के घटना ल अंजाम दिए रहिस। सीसीटीवी फुटेज के आधार म आरोपी मन ल धर दबोचे गए हे। सीसीटीवी फुटेज को देखा, सीसीटीवी फुटेज को देखा, उसके पश्चात हम लोगों ने अलग-अलग जिलों के जो गैंग हैं, हम लोगों ने पूछताछ किया। लगभग पूरा इन्वेस्टिगेशन करने के पश्चात में हम लोगों को अंत में जब हम लोग वहाँ पर पहुँचे, यानी कि जब यहाँ से हमारी ज़िले से हमारी टीम निकली, सीसीटीवी फुटेज को खंगालते खंगालते रायपुर हम लोग पहुँचे, तो वहाँ पर हम लोगों को इस पूरे केस का मास्टरमाइंड रवि साहू, जो कि उस गाड़ी में वाहन चालक के रूप में था, हम लोगों को पता चला। बाद में उसको हम लोगों ने रेड मारे, गिरफ्तार किया। गिरफ्तार करने के बाद में हमको पता चला तो उसके साथ में, रवि साहू के साथ में तीन और भी लोग थे यहाँ पर, जिनका नाम है यहाँ पर, मैं आप लोगों को पढ़ बताता हूँ, शुभम पांडे, रतन सोनी और उसका फादर पांडे। इसके बाद में हम लोगों ने इनसे पूछताछ किया कि ये घटना, तो उन्होंने अपनी घटना के विवरण में बताया कि इस घटना की रेकी 2 महीना पहले उन्होंने किया था, क्योंकि जो प्रार्थी था वह हमेशा अपना सामान लेकर बिलासपुर और कटघोरा रास्ते से आता था और उसका ठहरना विनायक होटल में होता था।